କରି ମୁଁ ଥକି ପଡ଼ିଲିଣି। ହଁ ସହଜ ତ ମୁଁ ଗୋଟାଏ ଅନ୍ଧୁଣିଟିଏ। ପଥ ମୋତେ ଦିଶିବ କେମିତି, ମୁଁ ଚାଲିବି କେମିତି? ସହଜ ତ ମୁଁ ଗୋଟାଏ ଜନମ ଦୁଃଖିନୀଟିଏ। ଏ ଠାକୁରେ ଆଉ କେତେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦେଲେ ତୁମ ମନ ଶାନ୍ତ ହବ ଠାକୁରେ? ଏତେ ପଥ ଅତିକ୍ରମ କରି କରି ଆସିବା ଭିତରେ କାହାରିକି ମୁଁ ଦେଖିପାରିଲି ନାହିଁ। ନା ସଦନ ଭାଇ, ନା ମଥାନ, କି ବାପା ବୋଉ, କାହାରିକି ମୁଁ ଦେଖିପାରିଲି ନାହିଁ ଠାକୁରେ। ତୁମେ ମୋତେ ତାଙ୍କ ସହ ଭେଟ କରାଇ ଦିଅ ଠାକୁରେ। ତୁମେ ମୋତେ ତାଙ୍କ ସହ ଭେଟ କରାଇ ଦିଅ। ଭାଉଜ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ଭାଉଜ। କି ମଦନ, ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ମଦନ। ମୁଁ ଜାଣିଛି ଭାଉଜ, ମୁଁ ଯୋଉ ପାପ କରିଛି ମୋ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ନାହିଁ। ତଥାପି କହୁଛି ଭାଉଜ, ଏ ଅଭାଗାଟାକୁ କ୍ଷମା କରିଦେବ ଭାଉଜ। ଏ ଅଭାଗାଟାକୁ କ୍ଷମା କରିଦେବ। ଆରେ ପାଗଳା, ମୁଁ ପରା ହେଉଛି ମହାଜାତି। ପୃଥିବୀ ପରି ସହିବାର ଶକ୍ତି ମୋତେ ଭଗବାନ ଦେଇଛନ୍ତି ମଦନ। ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ମଦନ, ଭଗବାନ ତୁମକୁ ସଦ୍ବୁଦ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। ଭଲ ମଣିଷଟେ ହୋଇ ଏ ସଂସାର ପଥରେ ବାଟ ଚାଲ। ନାଇଁ ଭାଉଜ, ମୁଁ ଯେଉଁ ପାପ କରିଛି ଭଗବାନ ମୋତେ କେବେ ବି କ୍ଷମା କରିବେନି ମଦନ। ତଥାପି ଭାଉଜ, ତଥାପି ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି କ୍ଷମା ମାଗୁଛି। ତୁମେ ଜାଣିଛ ଭାଉଜ, ଏ କଳି ଯୁଗର ଜୀବନ୍ତ ଦେବତା ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ମୋ ଆଖି ଖୋଲି ଦେଇଛନ୍ତି ଭାଉଜ। ଏ ଭାଉଜ, ତୁମେ ଜାଣିଛ ଏଇ ପାପ ହାତରେ ମୁଁ ତୁମ ଆଖି ଦିଟାକୁ ଫୁଟେଇ ଏ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ଅନ୍ଧୁଣି ସତେଇ ଦେଇଛି। ନିଅ ଭାଉଜ, ନିଅ ଏ ଅସ୍ତ୍ର ନେଇ ମୋ ଆଖି ଦିଟାକୁ ଭାଉଜ, ଏ ଅସ୍ତ୍ର ନେଇ ମୋ ଆଖି ଦିଟାକୁ ଫୁଟେଇ ଦିଅ। ଆରେ ପାଗଳା, ମୁଁ ପରା ହେଉଛି ତୁମ ମା ହୋଇ ଏମିତି ଭୁଲ କ'ଣ ମୁଁ କରିପାରିବି? ମୁଁ ଜାଣିଛି ଭାଉଜ, ତୁମେ ପାରିବନି, କିନ୍ତୁ ମୁଁ ପାରିବି ଭାଉଜ। ମୁଁ ଯେମିତି ଏ ପାପ ହାତରେ ତୁମ ଆଖି ଦିଟାକୁ ଫୁଟାଇ ଦେଇଛି, ଏଇ ପାପ ହାତରେ ମୋ ଆଖି ଦିଟାକୁ ଆଜି ଫୁଟାଇ ଦେବି। ଆଉ ଏ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ ମୁଁ ଅନ୍ଧ ହୋଇଯିବି, ଅନ୍ଧ। ଆଖି ଫୁଟାଇ ଦେବି ଭାଉଜ। আরে তুই কল করছিস রে পাগলা? তোর কিছু হবনি রে পাগলা। তো পাখরে তো বড় ভাই সদন আসি যাইছি। তুই কিছু চিন্তা কর না। আমাদের থরে ভাই বলি ডাকি। আরে মদন, মতে ভাই বলি থরে ডাক। মদন রু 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 ভাই, তুমি আসিছ ভাই? ভাই কিଏ କାହାର ଭାଇ ଆଉ କିଏ କାହାର ଭଉଣୀ? ହଁ ଥିଲା, ମୋର ଭଉଣୀ ବୋଲିକି ଇଏ ଜଣେ ଥିଲା। କିନ୍ତୁ ଏଇ କିଛି ଦିନ ପୂର୍ବରୁ ସିଏ ମୋତେ ମାରିଦେଲା। ଏସବୁ ପାଇଁ ଭାଉଜ ଦାୟୀ ନୁହନ୍ତି। ଏ କ'ଣ କହୁଛି? ଏସବୁ ପାଇଁ ଦାୟୀ ହେଉଛି ସେ ରଘୁରାମ ପାଣ୍ଡେ ଆଉ ସେ ଟିଙ୍କ ଗୋସାଇ। ଚକ୍ରାନ୍ତ କରି ଆମ ସୁନାର ସଂସାରଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି। ମାରିଦେବି ଭାଇ। ଆଉ ଥରେ ମାତ୍ର ଏ ପାପ ହାତରେ ପାପ କରିବେ। ସେ ପାପୀ ଦିଟାଙ୍କୁ ଦେବି ଜୀବନ୍ତ ସମାଧି। ତୋ ବଡ଼ ଭାଇ ସଦନ ତତେ ଆଦେଶ ଦଉଛି, ଆମର ସୁନାର ସଂସାରକୁ ଯିଏ ଚୁନା କରିଛି, ତୋ ଯା ତାଙ୍କ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। ଏଇ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଯା ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ନବୁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। ସେମାନଙ୍କର ଗଣ୍ଡିର ମୁଣ୍ଡ କାଟି ଆଣି ପକାଇ ଦେବୁ ଏ ଦୁନିଆ ଦାଣ୍ଡରେ। ଯା
बाबू आज को 8 दिन है मो पेटर आहार पड़नी तीर कहीं करछु जदि दया करी भिख गंडे जान तो खाई टी आराम शोन अरे दिनुषटा कौन कहूना हेले तुम परिचय मु गोटाए अनाथ बाबा मोर परिचय बोली किछि ना दिया भिक दबल दब नहलाई भाई ए कंठस्वरटा शुणिला शुणिला भली लगुच भाई ना आज सकाल मु तैयारी करछि ये तपना पळेली अरे से भिखारी हो किसी अतिथि हो जा जा ता मुख देख प्रथमे ता मुख दर्शन करिबा तापर ताको अतिथि सत्कार करिबा अरे जा एरा बुरो जाय मु अभिशाप पाई मो मुख दर्शन करियो छला छे शास्त्र पुरुष जांगे बांधो वा मो मुख दर्शन करनी जहा दबा कथा दे दो मु खाई चल लागे जे खाइला ढे जानी ना अरे मदन भाई आ विलम्ब कहीं अरे जा ता मुख दर्शन करिया प्रथमे तापर आमे दुई भाई अतिथि सत्कार करिबा अरे जा विलम्ब कर तुम ठीक अछि कोडा को बाउल होते रे ओइ 6-7 पुछ पे बांध होइतो रे लागे जे अरे मदन जागा देखि मार ए किछि समय पूर्व से कौन कहथिला से किछि खाइबो भाई तू ठीक कहिछ रे मदन से किछि खाई नै 4-5 दिन हैला पूरा उपवास अछि ताको आमे दुई भाई मिसिकी आज खाइबा को दे भाई तिनको गोसे पूरा पेट फुल करी खाइजी भातटा फुल करिछ हां ताहले तोते हजम औषध दरकार ना मोर भी धर पका तो निश्चय नबो कारण तू आम घर को प्रथम थर करी आसीछु ना तोते अतिथि सत्कार करिबा निहाती आवश्यक बे से कोन कहलानी मन धर पका वा धर की चिपी देबी सब दिग जदि मोठे छाड़ दबू तो माइब पे आ बुझी रखुनु बाद सत्यकी साधा तिनको गोसे हाँ मने पकाओ पूर्व दिन घटना जो दिन रघुराम पांडे आउ तू दुई जन मिसी मो हाथ काटी से दिन तू मते निर्मम भावे प्रहार करिथिलो किंतु आज मो तो ठारो नबी चरम प्रतिशत हरे टुकु जो गंजीटा काढ़िलु सेटा तो मालिक देइथला बे चुप कर अरे सिलाई कोड होइलु मारी अरे मदन कौन बे मदन ना अरे तू अपेक्षा करिलु कर भाई से कुकुरटा को तो भलो भाबरे खाइबा को दे ने मदन तो बड़ भाई तोते आदेश दउछि से कुकुरटा को भलो भाबरे खा ओ आज सारा तुम प्रेम उछुली पड़ती से आली ये आली है टिंको गोसे मदन आरे मो कथा सुन छड़ा यारी पाइन तुम घर सब नष्ट होला हबे यारी पाइन है आउ कारी पाइन तोरी पाई हम सुनार संसारटा भांगी जाय ना फकीरा सदी कोठी बाडा सीधा पाटी की मुती दिया रो कहूँ ओला अरे मत कहीं दी जन मार्च कि
ମୁଁ କଣ କରୁଛି ମଦଲାବୁ ଏବେ କାହିଁକି ଆମ ସୁନାର ସଂସାରଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲୁ? ମୁଁ ନାହିଁ ବଦଲାବୁ। ଆଉ କି ସତ କଥାଟା କଣ ଏବେ କହୁଛି? ଏବେ କହ। ମଦଲାବୁ ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ଭାଲୁ ନାଚ ଦେଖିଛ? ଆରେ ଦିନୁସଟା କଣ କହୁନା? ଭାଲୁ ନଚାଳି ଭାଲୁକୁ ପଚାରେ। ଧର ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ଗଣ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଇପାରିବେ? ମୋ କଥା ନ ସରି ଆଗରୁ କହନି, ମୁଣ୍ଡ ଖରାପ କରିଦେଉଛୁ। ଭାଲୁ ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ନାହିଁ, ଭାଲୁ ନଚାଳି ଭାଲୁକୁ ପଚାରେ। ଆରେ ଦିନୁସଟା କଣ କହୁନା? ଆରେ ତୁ ଛାଡ଼ି ମଝିରେ ହେଲେ ଷଣ୍ଢ ପୁରା ଭାଲୁ ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ହଁ କର ହେଲେ ମଦନା ବାବୁ ଭାଲୁ ଯୋଉ ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ହଁ ନାହିଁ ବଜେଇ ଜାଗା ଦେ। ଭାଲୁ ଯୋଉ ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ହଁ ନାହିଁ କରେ ସେ ଘଣ୍ଟା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ହଁ ନାହିଁ କରେ। ଆଉ କାହା ଇଚ୍ଛାରେ ଏଇଟା ମୁଁ କହୁଛି। ସେ ଭାଲୁ ନ ଚାଲି ନାକରେ ଗୋଟାଏ ସତର ଥିବ ଉଡ଼ି ବନ୍ଧା। ଆଉ ସେ ଭାଲୁ ନ ଚାଲି ଯେମିତି ନ ଯାଏ ଭାଲୁ ତାକୁ ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ହଁ ନାହିଁ କରେ। ତାପରେ କହିଲା ପଚାରୁନ ଆଉ ତେବେ କାହାଣୀର ଭାଲୁଟା କିଏ? ଭାଲୁଟା ତ ଭାଲୁ ପଲା ଜଙ୍ଗଲକୁ। ଚୁପ। ତେବେ ଭାଲୁ ନଚାଳିଟା କିଏ? ବାସ କଥା ପଦେ ଗଲେ ମନକୁ ପାଇଲା ଶଳା ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ବଇସି। ତେବେ ଭାଲୁ ନଚାଳି ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ଆଉ ଭାଲୁଟା ହେଉଛୁ ତୁ। ଭଲ କାଇଦାରେ ପୁରଉଛ ଛଳା ରାଧା ଢାଲେ ଏମିତି ପୁରେଇ ଥିଲା ଲାଗୁଛି ଖାଲି ମୋଠି। ମୁଁ କଣ ସଂସ୍ଥା ଭାବିଲି ଓ ରାଣ୍ଡି ବଲନ୍ତା ଭାବିଲେ ଯିଏ ମନ ସେ ବଜେଇ ଚାଲିଲା। ହେଲେ ମନେ ରଖିଥ ଫକୀର ବାବୁ, ଫକୀର ବାବୁ ନା ମୋ ବାଳ ଫକୀର, ମନେ ରଖିଥା ଫକୀର। ଛଳା ଯୋଉ ଭଳିଆ ମତେ ମାର୍ଜ ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ଆସିବେ ତମ ଦି ଜଣଙ୍କୁ ହିନ୍ଦୀ ପୁରେଇବେ। ଛଳା ମତେ କାଲି ଆଖି ଆରେ ଜିନିଷଟା କଣ କହୁନା? ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ଧାଇଆ ସବୁ ମରିଗଲେ ଗ୍ୟାସ ଆଠ ଇଞ୍ଚ ହବ ଭିତରକୁ ପୁରେଇ ଦେଲା। ଛୋଟ ଛୋଟ ଜୀବନ ପଳେଇବ। ସବୁ ସେଇ କାଳିଆ ମୁହାର କାମ। ସେ ଛଡ଼ା ଫକୀରକୁ ବଦେଇଲା। ଫକୀର କହିଲା ଠିକ ଅବସର ପାଣ୍ଡର ସବୁ ଦୋଷ। ମୁଁ ଭିକ ମାଗି ଯାଉଥିଲି ମତେ ପଛାଡ଼ିଆ ପୁରେଇ ପାଣ୍ଡୁ ବାବୁ ଏ ଛଳେ ଯେମିତି ମତେ ମାଛନ୍ତି ସେଟାକୁ ହିନ୍ଦୀ ପୁରେଇକିରି ଘାଲି ଦେବା କଥା। ସେତେବେଳେ ଦେଖିଆ କୋଉ କାଳିଆ ପିଠିରେ ପଡ଼ିବ ରେ ଫକୀର ଟୁକୁ ନାମ ନବ ଛଳା ଅଚନ ଝାକିରେ ପଡ଼ିବ। ମାର ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଛି। ବେ ମୁଁ ଏତେ ସହଜରେ ମରିବିନି ରେ, ମୋ ଆଇସ ଟାଣ ଅଛି, ମାରନ୍ତୁ। ଆଉ କଣ ମୁଁ ମରିଗଲା ପରେ ବାଲୁକୁ ମାରିବ କିଏ ଦେଖିବ? ଶୁଭ ଶୀଘ୍ର ଜାଣୁ ମାର ବନ୍ଧୁ। କିଏ କାହାର ବନ୍ଧୁ? ଏ ଟିଙ୍କ ଗୋସାଇ ଆଉ ତୋରି କଥାରେ ପଡ଼ି ମୋ ସୁନାର ସଂସାରଟା ମୁଁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି। ମରିବ ଟିଙ୍କ ଗୋସାଇ ଆଉ ତାପରେ ତୋରି
मो कला कर्मर फल मु पाई सारी भाई ए पापीटा को शेष करी मदन तू आज मोरी सामने वो सारा भाई को मारी छुमाने मुझे तो केवे न करी क्षमा मुझे तो ठारू नबी चला बाबा तुम्हें केते बड़ा भूल कर देलो पुत्र तुम्हें केते बड़ा भूल कर देइछ मते क्षमा कर दियो सदन जे सदा सर्वदा सत्य धर्म न्याय पथरे चली थाए जे सदा सर्वदा हरि नाम भजन करि थाए से आज संसार मध्य रे दुष्ट मान को विनाश करूछि तुम्हें भूल कर देइछ पुत्र तुम्हें भूल कर देइछ कोन करि थांदे ठाकुर से कुकुरटा मो सारा भाई को मोरी सामने रे मारी देला किपरि सही थांती ठाकुर किपरि मो सही थांती तथापि तुम्हें भूल करिछ सदन तथापि तुम्हें भूल करिछ निज हस्ते निज भाई के तुम्हें बद्ध करिछ महापाप अर्चन करिछ तुम्हें निश्चय तुम्हें दंड पाइबो एई कली जुगरे अवश्य ठाकुर मु भूल करिछि ठाकुर आपण जहा दंड देबा कथा मते दियंतु ठाकुर ए सदन सबु दंड सहिबा पाई प्रस्तुत अछि ठाकुर प्रस्तुत अछि सदन निज हस्ते निज भाई के तुम्हें बद्ध करि देइछ ठाकुर ए रघुराम पांडे होछि तुम रक्तर भाई छोट बेले तुम भाई को तुम्हें हरई देइछ ठाकुर से भाई को आज तुम निज हस्ते मारी देल ठाकुर कि दोष करी मु कहीं वसुधार संसार टका एपरी छारखार करदेल सब जानी शुणी वसुधार संसार टाक छारखार करदेल ठाकुर सुदामा कि दोष करी ठाकुर कि दोष करी मु सुन सुदामा प्रभु ए संसार मध्य जे गर्व अहंकार करी थाए ता गर्व अहंकार दिने मु निश्चय भांगी दे थाए तुमर पुत्र मदन ए संसार मध्य बहुत पाप कर्म करिछि आ मध्य गर्व अहंकार करिछि तेणु सी निश्चित दंड पाइछि मन दुख करनी तुम्हें सदा सर्वदा सत्य धर्म न्याय पथरे चलीच केवल तुमरी पाई तुम पुत्र को मु क्षमा करदेवी आ तुम पुत्र को मो ही जीवदान देवी सदा सर्वदा अल्लाह अकबर कहे मो ही अल्लाह मो ही ईश्वर जहाँ तुम्हारी इच्छा ठाकुरे जहाँ तुम्हारी इच्छा ए संसार मध्य समस्ते होछंती मोर प्रिय भक्त मानकर दुखरे मु होइथाए दुखी भक्त मानकर सुखरे मु होइथाए सुखी ए पुत्र मदन हेउछि मोहरी भक्त निजर भूल निजे आज बुझी पारिछि मु आज ताको जीवदान देवी जीवदान देवी
हे प्रभु कली जुगर जीवंत देवता प्रभु जगन्नाथ मत क्षमा करदेव प्रभु मत क्षमा करदेव। शुण पुत्र मदन जदि तुम्हें क्षमा चाह जदि तुम्हें क्षमा चाह ताहले अंधुणी राधा मथारे तुमको सिंदूर दवा को ही निश्चय प्रभु मु निश्चय राधा मथारे सिंदूर देवी। चाओ पुत्र मोहरी सम्मुखरे राधा मथारे सिंदूर दियो। माँ राधा बहुत दुख कष्ट सहीछु रे माँ प्रभु बहुत दुख कष्ट सहीछु प्रभु मो तते आज चक्षुदान देवी रे माँ चक्षुदान देवी। जाओ पुत्र मदन मोहरी सम्मुखरे राधा मथारे सिंदूर दियो। तुम्हें सदा सर्वदा सत्य धर्म न्यायर पथरे चलीछ। पूर्व जन्म मु तुमको कथा देइथिली श्रीअंगरे लीन करिबा पई से समय आसी जाइछि पुत्र आस श्रीअंगरे मोर लीन होई जाओ। अवश्य एमि छमाया संसार बंची रहिबा मोर कोनोसी आवश्यक नाइ ठाकुर मु आज तुमरी चरण रे लीन हेबाको चाहूछि मते आशीर्वाद दियंतु ठाकुर मते आशीर्वाद दियंतु। अरे पागला मने पकाओ पूर्व दिनर घटना तू दिने मते कहूथिलु ना भाई तुम्हें सदा सर्वदा अल्लाह को आ खबर कह किंतु नाइ रे पागला तू आज ठारू सबुदिन कहबू आज ठारू सबुदिन कहबू बड़ दरदी मो शांत जीवन जय रघुपति राघव राजा